राजा महल के बेटी ए वो, लोरी गावत हवे चंदा। ए दिन तो कहिथे, ए दिन तो तेहा जाना बूढ़ी दाई, ए दिन तो ए बजारे के रस्ता, ए दिन तो मोर जावत हे मल्लिन, ए दिन तो अउ जा दिन। जैसे आप छत्तीसगढ़ी कार्यक्रम ला लेके जात रहे हो, तो वो दिल्ली बॉम्बे के मन हा समझत रहे? जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज आप मन जुड़ चुके हो कवि के संग चाय चैनल में। और ये कवि संग चाय चैनल में आप ला जोड़ के हम ऐसे एक कलाकार के साथ में मिलाने वाला हन, जो राष्ट्रीय ख्याति प्राप्त कलाकार हे। ये पूरा भारत देश में घूम घूम के कार्यक्रम दे हे। का कौन गांव छूटे होही हमारे छत्तीसगढ़ के, और दूरदर्शन कलाकार हे। और तो आवो इकर से सीधा गोठ बात करबो अउ मिलबो, अउ इकर ले सुंदर चंदैनी सुनबो। तो संगवारी हो, आज के हमर खास मेहमान जो हे आदरणीय वरिष्ठ कलाकार आदरणीय रामाधार साहू जी। तो साहू जी, सबले पहले तो आपके हमर कवि संग चाय चैनल में आप मन के हार्दिक अभिनंदन अउ हार्दिक स्वागत हे। स्वागत हे, जय जोहार हे, नमस्कार हे। सर, सबले पहले मैं ये जानना चाहूँ कि अभी आपके उम्र कितना होए? मोर 65 साल होत हे। 65 साल होत हवे। हाँ। और ये जैसे आप एक ठुमरी लगाए हो, हाथ में बांसुरी धरे हो, ते बांसुरी पहली बजा के सुना देते हो। हमर दर्शक मन सोचत हे कि बांसुरी ला धरे बस हवे तो बजाथे तो नहीं बजाए कहिके। ठीक है, आपके बात मंजूर है। क्या बात है सर। सर, जैसे आप चंदैनी गात हो, तो ये चंदैनी ला गाए बर आप कैसे चॉइस करे हो? कब से गावत आत हो? वैसे हमन अपन संस्था बना रहे हैं पंडवानी के, जी। जेमे पांच झन रहन महाभारत ला। जी, जी। तो हमारे गांव में एक विशाल दास महाराज नाम के आइस। जी। तो लोगन के रुझान ला देखे जी। कि अच्छा भीड़ लगे और एमे लोगन अच्छा देखथे, तो हमन ओकर संगत करेन, हमन कार्यक्रम बंद कर देन। जी। पहली वो पंडवानी गाए, मोर जो मल्लिन डोकरी बनथे वो ह नौकर रागी जो, तो मैं गायक बने, जी। और वो मोर रागी बनिस। जी। तो ओकर बाद सन यहाँ 80-82 से कार्यक्रम चालू करेन। जी। और अभी तक लगातार जारी है। जी, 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 जी। तो सर, ये सब ये वाले कार्यक्रम है, जैसे पंडवानी होगे, चंदैनी होगे, इनमें रागी के बहुत महत्व रथे। हाँ, रागी बिगन तो नहीं हो सके, काबर एक झन राग झोंकइया जरूरी है। जी। एक झन गाही तो राग झोंकना जरूरी है। जी। है ना? ओकर साथ साथ के प्रहसन नाटक करना है। जी, जी। तो खाली समय वो गाना के माध्यम से। जी। मतलब जब चंदैनी गाबे तो रागी जरूरी है। जी। पंडवानी गाही तो रागी जरूरी है। जी, जी। और रागी तगड़ा रथे तभे कार्यक्रम में बढ़िया जमथे। बढ़िया जमथे। रागी है, गायक भी ज्यादा होना चाहिए। हाँ, तब जाके वो सही साट मतलब बैठथे, हाँ। ना? तो सर, हमर गोठ बात तो चलते रही, तो एक ठो चंदैनी हम सुनना चाहबो और हमर दर्शक मन ला सुनाना चाहबो। ई राजा महल के बेटी ए वो, लोरी गावत हवे चंदा, ए दिन तो लोरी गावत हवे चंदा, ए दिन तो। ए जब ले देखेंव मन तरसत वो, मोर रोवत हवे दावना, ए दिन तो मोर रोवत हवे दावना, ए दिन तो। अउ जा दिन बोले मोर चंदैनी, मोरे बरी नय वो। ए राजा महल के बेटी ए वो, लोरी गावत हवे चंदा, ए दिन तो लोरी गावत हवे चंदा, ए दिन तो। मोर लोरी ला कहिथे, ए दिन तो तेहा जाना बूढ़ी दाई, ए दिन तो ए बजारे के रस्ता, ए दिन तो मर जावत हे मल्लिन, ए दिन तो। अउ जा दिन बोले मोर चंदैनी, मोर बरी नयो। क्या बात है सर, आज उम्र आपके 65 साल लगभग हो गए, और आपके क्षेत्र में अनुभव कतेक है सर? मैं 8वीं पास हूँ मैं। अच्छा, आपकी शिक्षा जो है 8वीं पास है। हाँ, हाँ। और ये क्षेत्र में मतलब आप कब से गाना गावत हो? ये क्षेत्र में, हाँ, सन 80-82 से कार्यक्रम, पढ़ाई करत हूँ तब के लोरी चंदा में थोड़ा थोड़ा जी। ज्यादा रखे रहे हूँ। लगभग एक्सपीरियंस आपके 40 एक साल के है। 40 साल करीब हो गए। 40 साल करीब। और अभी तक मैं 3000 से ऊपर मंच दे पा रहे छत्तीसगढ़ के अलावा देश के सब नगर में। जी। जैसे दिल्ली है, बम्बई है, कलकत्ता है, मद्रास है, जी। हिमाचल है। जी। कोई ऐसी जगह नहीं बची हुई जो कार्यक्रम। जी, जी। तो जैसे आप छत्तीसगढ़ी कार्यक्रम ला लेके जात रहे हो, तो वो दिल्ली बॉम्बे के मन हा समझत रहे नहीं सर? वहाँ क्या है, छत्तीसगढ़ यहाँ से मैं जाऊँ सांस्कृतिक विभाग से, जी। तो वहाँ अनाउंस करे थे तो मन बता देते। जी, जी, जी। ये छत्तीसगढ़ गाथा, ये क्या रूपरेखा ऐसी है। जी। तो पहले जो बता देते, वहाँ अलग अलग प्रांत का थे, मणिपुर के, नागालैंड के, छत्तीसगढ़ के। तो इससे कोई काकरो भाषा नहीं समझे, मगर वो अनुवाद कर देते पहले से, सब समझ जाते। मतलब ये चीज होत हे करके, हाँ। और पहले ही ट्रांसलेट कर देते, जो जानकार होते वो मन। तो कोई दिक्कत नहीं हो। जी। वहाँ बाहर में जाओ, क्या 15 मिनट, 20 मिनट देना थे। जी। जतका कार्यक्रम है तो 1 घंटा, 1.5 घंटा समेट। जी, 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 बिल्कुल। तो सब ला आनंद आ जाथे। जी। सर, आपके माता पिता के नाम का है? मोर पिताजी के नाम है स्वर्गीय सुखीराम साहू। जी। माता जी के नाम रहिस हे स्वर्गीय पार्वती जी साहू। जी, और प्रॉपर यही गांव के निवासी हो आप? गांव कचांदुर के। गांव कचांदुर है आपके। और शिक्षा दीक्षा जो है 8वीं तक के हो है। हाँ। मोला संगीत में बहुत रुचि रहिस हे, संगीत में पढ़ाई के अलावा संगीत में ज्यादा रुचि रहिस हे। जी। गांव रामायण मंडल हे, तेन में जाके बढ़िया जी। मोला गाय करती तो गाते हो, गाना ला। जी। और ऐसे हो कि मैं बेंजो बजा लेता हूँ, बांसुरी बजा लेता हूँ, जी। पेटी बजा लेता हूँ। जी। और हल्का फुल्का गाना भी रचना करता हूँ, मैं मानिकपुरी, गिरवर दास मानिकपुरी रचना करता हूँ इसे। जी, जी। तो भी अपन खुद के रचना में मैं आकाशवाणी में स्वर परीक्षा में पास हूँ। जी। 25 ठो गीत। कब हो पास? ये है सन 85 में। 85 में, जब मैं पैदा नहीं होय हूँ सर, उस समय में जब आप कार्यक्रम दे वहाँ। आकाशवाणी से जब ममता चंद्राकर केंद्र निदेशक बनी संगीत विभाग में, जी, जी। तो रंग मंदिर में वो कार्यक्रम जिस रायपुर में ते देखिस, जी। तो बोलिस वहाँ, बरसाती भैया के बाबू आइस हे। जी, जी। तो मोला बोलिस कि साहू जी, आप अच्छा कलाकार हो, लोरी चंदा कार्यक्रम देथो, जी। आप आ जाओ। तो फिर मैं गया वहाँ, वो समय यशवंत खरावत केंद्र निदेशक रहिस हे। जी, जी। लाल राम कुमार रहिस हे। जी। तो ममता चंद्राकर से इंटरव्यू वगैरह लिस, अच्छा पास हो गए। जी। तो समय समय में आकाशवाणी की रिकॉर्डिंग होते रहते। जी, जी। और आकाशवाणी से बीआईजेड भी हो गया। जी। और वही के माध्यम से फिर दूरदर्शन वाले मन देखिस। जी। उस समय डॉक्टर वीरेंद्र कुमार पाठक आकाशवाणी से वो वहीं गिस। जी। दूरदर्शन में। तो वहाँ भी गया, फिर सांस्कृतिक विभाग में जुड़े। जी, जी। तो सांस्कृतिक विभाग के माध्यम से भी जतका बाहर जाना थे, ओकरे माध्यम से जाता हूँ। जी, तो जैसे सांस्कृतिक विभाग से आप जाता हो, तो ओकर आए जाए के खर्चा आप ला देना पड़थे कि सांस्कृतिक विभाग देथे? सांस्कृतिक विभाग देथे, पूरा आए जाए खाना पीना के खर्चा। जी। पूरा साइन वाइन करके देथन, फिर अपन खाता में आ जाथे, सही साथ मिलथे पैसा। जी, जी। जैसे कोई ओमे एक पैसा लेन देन में गड़बड़ ऐसे नहीं रहा। जी, जी। जो बनथे पेमेंट भेज देथे। जी। सर, आपके टीम में कतेक झन हो? हमारे टीम में नौ झन हन। जी। पांच वादक है, जी, जी। जेमे है तबला, ढोलक, जी। पेटी, बेंजो और बांसुरी खुद मैं है। गैया चराते चराते बजा लेथों समय समय में। जी। और चार जो कलाकार हन, तो सब टूरी मन कभी डोकरा बन जाना, कभी डोकरी बन जाना, कभी लड़का बन जाना, ऐसा हमन जी। हा। तो आठ के रोल हम चार झन करथन। जी, जी, जी। सर, जैसे गोठ बात तो हमर मन के चलते रही, तो बांसुरी घलो बजाथो और गीत घलो गाथो, तो वही में के एक आध ठो धुन ला अउ सुनतेन अउ हमर दर्शक मन ला सुनातेन। बताया कि लगभग 3000 मंच आप दे चुके हो, तो वो गिनती वाले मंच होही। हाँ। और कोई छोटे मोटे मंच है तो ओमे गिनती में शामिल नहीं होही। नहीं होय, हाँ। तो सर, मैं ये जानना चाहूँ कि आपके उम्र अभी लगभग 65 साल होथे और आप लगभग 40 साल के अनुभव है आप ला। तो एकर लिए आप ला छत्तीसगढ़ शासन के तरफ से कोई प्रकार के मान सम्मान मिले हवे? नहीं, ऐसे एक मिलिस हे दाऊ रामचंद्र देशमुख सम्मान। जी। और महासिंह चंद्राकर, जी। पुरोधा सम्मान। जी, जी। ये ऐसे सम्मान वैसे छोटे मोटे मंच में मिलते रहते हैं, जी, जी, है जी। नहीं? कला सम्मान, कला साधना सम्मान जी। है, बिलासा सम्मान है। जी। अभी 17 तारीख अगला महीना के महाश्री सुहेला सम्मान है, जी। मंगल रोड में। जी, जी, जी। ऐसे समय समय बुलाते तो चले भी जाते हैं, जी। मिलते रहते हैं। मतलब शासन प्रशासन के तरफ से कोई नहीं, कोई सम्मान नहीं मिले। अब कई बार प्रयास करों पद्मश्री वगैरह के लिए। जी। जैसे जब तक पूरा मोर बायोडाटा है, जहाँ जहाँ मिले हैं, जी। तो मोर लागू तो दूसरा नंबर लग जाते हैं। जी, जी, जी। पेपर वगैरह पढ़ के वो पूरा जो जो मांगे थे वो कंप्लीट करके भेजता हूँ। जी। अब तीन चार बार प्रयास करों, फिर मन हा उदास हो गया भाई, जो मिलना रहिस हे, मोर लइका मन ला मिल गे। जी। खुशी खुशी जिंदगी जिया, सम्मान ना। जी, जी, जी। बिल्कुल, बिल्कुल। सर, मोला ऐसे लगथे कि आप मन ला ये सब चीज के क्षेत्र में बिल्कुल मान सम्मान मिलना चाहिए और नया नया लइका मन ला सिखाए के लिए आप मन ला भी एक प्रकार के प्रशिक्षण देना चाहिए जो शासन प्रशासन से सहयोग रहे। काबर कि अभी मोर अनुभव कथे कि आप मन ये क्षेत्र के लगभग आखिरी पीढ़ी हो। कुछ कुछ अउ कलाकार है जो चंदैनी वाले भैया मन हवे, तो लगभग आखिरी पीढ़ी हो सकथे, ऐसे मोर अनुभव कथे। काबर कि आज के जनरेशन में नया लइका मन हा इस टाइप के खुमरी वगैरह पहन के चंदैनी शायदे गात होही, मोर जानकारी में तो वैसे नहीं हवे। अभी अगले महीना से मोला दिल्ली संगीत नाटक अकादमी से मिले रहिस हे जी। कि आप गुरु शिष्य परंपरा का अंतर्गत 10 झन लेकर प्रशिक्षण दो। जी। गुरु दीक्षा करके। जी, जी। तो ये शिशु मंदिर में मैं लगाते हैं। जी। एक माह पूरा करें, 10 झन लइका ला। जी। और मेरे यहाँ खुद रामाधार साहू यानी मैं लोरी बंद हुआ हूँ। जी। और हारमोनियम मास्टर अशोक साहू जी। जी। तबला में ये भगवान सेन भी से। जी, जी। एक महीना पूरा होइस, लइका मन ला पूरा करे, रोज वीडियो कॉल भेजों दिल्ली। जी। तो एक महीना बाद पेमेंट ही नहीं है सभी। जी। तो हमन के पेमेंट नहीं भेजा था तो कोई मतलब नहीं है हमला। जी। भाई महीना पूर गे तो कम से कम 15 दिन में भेजो पेमेंट। जी। फिर का है, लइका मन के गलत प्रभाव पड़ही, सर मन पैसा नहीं दे, हमन ला बोलही। जी। दिल्ली वाले थोड़ी जानी। जी, जी। तो बस अभी बंद कर दें, जैसे आदेश आही न, हम तो हमार बाद ये कला ला जिंदा रखना है करके एक चंदैनी के विधा ला सिखावत रहेन पूरा। अब जी। अच्छा प्रयास हे लइका मन के। जी। 10 झन लइका मन के, जी, जी। दो झन लड़की से आठ झन लड़का। जी। तो अभी फिलहाल के लिए वो बंद हो गए हैं। बंद कर दे, हाँ, हाँ। जी, अगर वो लइका मन ह सीखना चाहे तो सीखना चाहत हे, वो जी। तो अपने बीच के लइका है। जी। मगर वहाँ से जो पेमेंट आना चाहिए ना, जी। जो पेमेंट बोले हो, पेमेंट आना चाहिए ना। जी, जी। लइका मन के खाता में आना चाहिए, मोर खाता में आना चाहिए। जी। जब तो हमला उत्साह बढ़ही। नहीं, वो तो है, लेकिन अगर लइका मन सीखना चाहत हे और आप मन सिखाना चाहत हो, तो बिल्कुल अब वो पेमेंट के तो इंतजार मत करो, है ना। अगर भावी पीढ़ी ला अगर शिक्षा देना है और भावी पीढ़ी वाले मन ला शिक्षा लेना है, तो सरकारी फंड के चक्कर में मत रहे। सीखना है तो बिल्कुल अभी गुरु शिष्य के परंपरा निर्वहन करो और बिल्कुल वो मन ला आगे बढ़ाओ। अब ऐसे भी है सर कि लोगन का समझथे, गलत समझ ही, मम्मी पापा मन ह, वो मन बोलथे, "हम तुम खाता खोलाओ।" बिल्कुल, बिल्कुल। लइका मन के नाम से 2500-2500 हजार पैसा है। जी। ये सब हम बोल डाले हैं। जी। तो वो ये बात नहीं समझे ना। जी। लइका मन अपन जेब खर्चा हो जाए, हम सीखबो चंदैनी लोरी चंदैनी, जी। ऐसे के बोलो सार से। जी, मगर जी। हमला वो पैसा वाली बात नहीं है, हमारा अगर नहीं मिले तो कोई बात नहीं। जी। मगर लइका मन का है, जी। काहे तो पढ़िया लइका है, जी। बड़ा मुश्किल से तो मन स्कूल भी जाथे। बिल्कुल, बिल्कुल। तो अब ओकर बाद समय निकाले रहे बढ़िया सुबह, अभी गर्मी में जी। 8 से 9:30, 10 बजे तक, डेढ़ जी। दो घंटा समय। जी, जी। और अभी जैसे भी वो हमला बोलथे जी। कि आप सिखाओ सर जी, तो दिल्ली वाले मन अभी आवाज नहीं देथे। जी। तो सर, मैं जैसे आपके अनुभव और कार्य क्षेत्र जो है, यही कलाकारी में हवे, तो एकर अलावा आपके जीविकोपार्जन के साधन का है सर? नहीं, मेन तो इही रहिस हे। जी। अब हे थोड़ा बहुत खेती किसानी हे। जी। अब लइका मन अपन पैर में खड़ा हो गे, बहू बेटा मन ह। जी। अब कार्यक्रम भी आथे तो चले भी जाथन। जी, अभी भी जाथो, हाँ, मतलब कार्यक्रम में? हाँ, अभी भी जाथन। जी। कार्यक्रम बंद नहीं कर सकूँ मैं, मन माड़े नहीं। जी। अभी भी मोर 65 साल उम्र हे, मगर रात भर नाचथों, रात भर गाथों, रात भर कूदथों। जी। काय, अतिक दिन के लंबा उम्र चलत हे, शरीर ला स्वस्थ कैसे रखना हे? जी। ना हमला गोली जरूरत नहीं पड़े। जी। कब सुई लगान, कब तबीयत खराब, कोई भी जाए, हमला खुद याद नहीं हे। जी। खांसी सर्दी पकड़ना ही नहीं हे। जी। बाराघाट के पानी पी बोल दे। सिर्फ का हे सर, रात जागरण वाले का समय में खाना, समय में सोना, समय में उठना। जी। अपन शरीर ला स्वस्थ रखना हे तो। बिल्कुल, बिल्कुल। है ना? और उम्र के साथ तो दांत झड़ना, बाल गिरना, चेहरा में झुर्री आना। जी। वो तो मैं अति संघर्ष करत आत हूँ, अपन आप ला सहेज के रखत हूँ। घर में कोई मोला खाना खाए जब आराम करूँ, जी। मोला 11 बजे से 2 बजे तक कोई नहीं जगाए। जी, जी। चाहे लाख काम रहे। जी। 2 घंटे उनको सोने दो कहते। जी। चाहे मोर घर में कोई मेहमान आए, बहू आए, बेटा आए, दामाद आए, कोई मतलब नहीं है। मैं खाना खाए तो आराम करे, ये मोर निजी जिंदगी है। जी, जी। ओकर बाद फिर एक दिन चाय पी के बाद घूमे जाहूँ। जी। खेत खार के दिन है तो ये पासे में नहर के पास। जी, जी। 1 घंटा टहले असन जाहूँ सुबह शाम। खेत खार में एक्सरसाइज है। जी, जी। लोग लइका के झन हे सर? मोर तीन लड़की है, शादी हो गए है। जी। एक झन लड़का है, जेकर सर्विस लग गई, इंजीनियर रहिस हे जी। कंपनी में। जी, तो जी। ओकर बाद फिर प्राइवेट कंपनी में नहीं करूँ किसे। जी। तो अभी वो हाई स्कूल में टीचर है। जी। पखांजूर। जी, जी। एकर कापची नाम के गांव है। जी। वहाँ है। और शादी हो गए है, मोर अभी नतनी घलो है, सातवाँ महीना हो गए। जी, जी। और बहू हा नर्स है। जी। एकर मुरखुसरा सुरेगांव पास, भीमकन्हार के पास। जी। वहाँ नर्स है। जी, जी। और यहीं रहना होथे ओकरो मन के ना? नहीं, यहाँ नहीं रहे। जी। सब वहाँ अपन अपन जगह में जाथे। तभी जब स्कूल खुलिस हे तो लड़का वहाँ चले गए। जी। तभी आए शनिवार रविवार का तो मना। हाँ। तो हम मन अभी छोटे बच्चे के देख रेख करे अपन मम्मी दोनों, हम मन वहीं जाथन मुरखुसरा। अच्छा। ये पास में। अच्छा, जीप अच्छा। आ जाए साधन है। हाँ, हाँ। तो शनिवार के आ जाथन। जी। शनिवार के हाफ ड्यूटी होथे तो घर आ जाथन। जी, जी। काली फिर निकलबो। अच्छा। तो यहाँ आथन तो बनिहार वगैरह खेत खार देखवा देथे, वो काम हो जाथे। जी, जी, जी। और ना, फिर एक हफ्ता में तो आना चलथे। जी, बिल्कुल। अब कार्यक्रम अगर हो गए तो फोन से कलाकार ला जीप वीप के माध्यम से सब इकट्ठा हो जाथे। जी, बिल्कुल, बिल्कुल सर। तो सर, आज के युवा पीढ़ी के कलाकार मन ला भी, कार्यक्रम देने वाला गीतकार, साहित्यकार, आज के लइका मन ला हमर चैनल के माध्यम से आप का संदेश देना चाहो? ये देथों कि जोन क्षेत्र में गए, जी। तो क्षेत्र में युवा जवान हो, कुछ भी हो, जी। अपन पीछे नहीं हटना है, कार्यक्रम ला सफल बनाना है, चाहे वो कवि हो या गायक हो या चंदैनी वाले हो या भरथरी वाले हो या पंथी वाले हो। जी। वो मन ला सोचना चाहिए कि हमार दादाजी या काका जी या मामा जी जैसे गांव में रिश्ता माने जैसे, जी, तो जी। युवा पीढ़ी होना चाहिए कि हमार गांव के एक चंदैनी गायक रहिस हे, जी। ते डुबोन नहीं, कम से कम एला जिंदा रखे खातिर हम रामाधार साहू पास जान और कुछ ये विधा ला जानकारी करन। जी। और आना चाहे कोई युवा लइका मन हा, जी। तो मन खुशी होथे कि चल मोर एक वंश मान के चल, जी। मोर कला ही वंश है, जी, जी। कला ही मोर जिंदगी, कला ही मृत्यु है ना। जी। तो ओला सिखोए बर पीछे नहीं करूँ, पैसा दे, पैसा दे वाले बात नहीं रहा। जी, जी। पहली बात तो दिल्ली सरकार के बात है, जी। वो मन जो पैसा के बात करथे, तेकर बात है। जी, जी। अभी वर्तमान में कोई युवा लइका मन आत हे, जी। साहू जी, हमला चंदैनी सीखना है, जी। ये पीढ़ी जिंदा रखना है, जी। तो सिखवा देथों। वैसे मैं अगले साल खैरागढ़ यूनिवर्सिटी में 150 लइका मन ला प्रशिक्षण देहूँ। क्या बात है। जी। जेमे कॉलेज के रहिस हे, एमए बीए के लइका मन, तेमे 150 लइका, जेमे 50 लड़की, 100 लड़का। जी। और वो मन पेमेंट भी करिस मोला। जी। सर समान भरत सर रहिस वहाँ। जी, जी। तो वहाँ से गया हूँ। ऐसे बुलाथे चले जात हूँ। जी। घर में आके अगर सीखना चाहे, सिखा देथों, लेकिन युवा लइका मन ला संदेश जी, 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 जी। अपन गाँव के नाम ले, जैसे मैं आगे करे हूँ, माँ बाप के नाम ले ऊंचा करे हूँ। जी। ये चंदैनी लोरी चंदा के माध्यम से। जी। वैसे कोई आना चाहे सामने, तो मैं सिखों। जी, बिल्कुल। तो सर, जैसे आप कार्यक्रम देथो और जाथो, तो ये खुमरी ला पहिनथो, बड़ा झुमरी में लगे हुए है, तो एकर का महत्व है? ये इसे यादव मन के गाथा हे, हमन भगवान से स्पेशल मानथन यादव मन। तेकर सेती वो लौठी ल घलो रखे रहिथे का? तेंदू के लाठी, तो एक गइया खेदे बर हे। जी। तो का हे, अचानक घाम हो गे, जी। पानी गिर गे। जी, जी। तो पहले हमर छत्तीसगढ़ में किसानी करे ना, तो बुजुर्ग मन खुमरी ओढ़े रहे। जी। अउ मोरा ओढ़े, अउ, हाँ, वो निंदाई करे। जी, जी। तो एला हमेशा रखे रहा, एला कोई फटफट के बातें नहीं। हाँ। ये सर में लगे थे, पानी भी गिरा तो अतका बाँच जात हे। हाँ। अउ गइया अपन चरत हे, लाठी रखे हे, अपन, जी, बांसुरी बजात हे, मनोरंजन होत हे। जी। तो गइया मन भी सुन डालथे कि हमर लोरी के बांसुरी हे, जी, ये हमर मालिक के बांसुरी हे। जी। ऐसे करके मस्त धुन होके एक जगह बैठ के या खड़ा होके बजात हे। जी, एक घाव बजा देना सर। एक बांसुरी बजात हन, तो गइया इतनी उतनी जात हे, "रे, कहाँ जात हे सफेद गाय?" ऐसे करके छेकथन। जी। फिर वो गाय अपन ठौर में आ गे, जी। फिर बांसुरी बजात हन। एक आहे अपन मनोरंजन भी हो जाथे। जी, जी। अकेला तो रहना है, जंगल में गरवा चराना है, तो है ना? जी, जी। अब ये दे, लाठी रखे रहन, ये तेंदू के लाठी कथे, जी। तेंदू साल के लाठी है, जी। हम डिजाइन रखे रहन। जी, जी। एला ऐसे कोई चीज ला मारबे, टूटे नहीं, लपक जाथे। जी। तो हमर राउत मन ही तेंदू के लाठी रखथन। जी। अब एला अच्छा लगही करके हम सबे बांधे बांधे सजा दे गे। सजा दे गे। जी। जैसे खुमरी सादा नहीं रखे, हम सजा दे गे हन। जी। कि अच्छा लगे थोड़ा सा ऐसे करके। जी। ये हमर राउत मन के, मैं साहू मन के, हमर राउते मन के, काबर? जी। जी, अभी राउत के रूप में। राउत में 12.5 जात होथे, वही बताए भूला तो। जी, जी। अहिर ब्रजवासी, अहिर ब्रजवासी कोन? भगवान श्री कृष्ण मानथे इष्ट देवता। जी। अहिर ब्रजवासी, बरगाही, बरगाह, राउत, ठेठवार, यादव, यादव, गोप, ग्वाला, महाकुल, महिपत, अउ आधा जात होथे लिंगायत। जी। ये यादव समाज में 12.5 जात। जी। वैसे हमर साहू समाज में 12.5 जात, हर समाज में 12.5 जात होथे। जी। काबर ये में साहू में कोई एके चीज जात नहीं होय। जी, तो हमारा भी छत्तीसगढ़ में राउत मन में झेरिया अउ कोसरिया, जी। जो गैया चराथे, दूहथे। जी, जी। तो जब बेटी रोटी बात आथे, तो झेरिया समाज वाले मन झेरिया के बेटी रोटी मांगथे, जी। बेटी बेटा सन। जी, जी। अब कोसरिया है, कोसरिया से कोसरिया। हाँ। जी। वैसे हमार में रंगहा तेली आथे, सादा तेली भी आथे। जी। तो हमार रंगहा तेली नहीं मानना। जी। हल्दिया आथे, जी। तो भी 12.5 जात होथे। जी। ये पूरा सब जगह फैले ना, हर समाज में 12.5 जात हे। जी। तो वो मन कम है, जो मेन है, वो मन ज्यादा है। जी। ऐसे। बिल्कुल, बिल्कुल सर। तो बिल्कुल संगवारी हो, आप देख सकत हव, अतेक अनुभवी कलाकार हे अउ विलुप्त होवत कलाकार, ये कलाकार मन विलुप्त हो गए हे, जेन ला अभी तक के जिंदा रखे, लेकिन आने वाला पीढ़ी न जाने संभालही, नहीं संभालही, कोई ये रोल ला अउ कर पाही कि नहीं कर पाही। अतना बड़े सियान हे अउ अइसन कइयो कलाकार हे जेन पद्मश्री के लायक हे, जेन ला आज छत्तीसगढ़ शासन अउ हमर भारत देश के शासन, प्रशासन, सरकार मन आज तक के चिन्ह पहचान नहीं करे हेवे। अब मोला तो ऐसे लगथे कि मान सम्मान में घलो राजनीतिक होए लग गे, ऐसे लगथे। हाँ। कई प्रकार के सम्मान मन बिकत घलो हे, ऐसे लगथे। हाँ। कई ठो सम्मान ला देखे हों कि यहाँ सम्मान हे, आप ला आना हेवे, अतना रुपया फीस पटाना हे, टोकन काटना हे, अइसनो सम्मान के नाम आथे। तो बिल्कुल संगवारी हो, बिल्कुल हमर चैनल ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू, शेयर करहू अउ शासन प्रशासन तक की आवाज ला उठाना हवे, काबर कि हमर छत्तीसगढ़ में ऐसे ऐसे कलाकार हे, गांव गांव में ऐसे ऐसे कलाकार हे जो वहां तक के नहीं पहुंच पाए, लेकिन यूट्यूब के माध्यम से हम कलाकार मन के आवाज ला उठाए के प्रयास करत हवन और ओमन ला निखारे के प्रयास करत हन। आज हम छोटे से छोटे और बड़े से बड़े कलाकार मन तक के पास पहुंच के इंटरव्यू लेके प्रयास करत हन, आप मन के बीच में लाए के प्रयास करत हन। तो बिल्कुल अइसन हमर मूर्धन्य साहित्यकार मन ला, कलाकार मन ला बिल्कुल ये सब पद्मश्री के मान सम्मान के रूप में मिलना चाहिए। तो बिल्कुल साहू जी, आप अतेक अपन कीमती समय ला देव, अतेक सुंदर हमर संग गोठ बात करेव अउ अतेक सुंदर बांसुरी बजाव अउ गीत सुनाव, एकर लिए हमर कवि संग चाय चैनल की तरफ से आप ला बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। नमस्कार, नमस्कार।